नमेआ नमेआ खूहा वे तेरी लज्ज परानी, असें नेईं भरना तेरे खूहा दा पानी। दोस्तो, एह् सुहाग रूपा जेह्ड़ा गीत सुना करदे हे, बछोड़े दियां गल्लां बिच आवा करदियां हां। कैसी विडंबना, कैसा जीवन ऐ धी दा। जन्म कुतै लैना ते घर कोई पालना। जि'यां इक बूह्टा इक थां दा पुट्टियै दूए थां लाना होऐ, ते जिस स्हाबा कन्नै, जिस रीझ कन्नै उसी पालेआ जा, फिर गै ओह् बूह्टा फल दिंदा। उ'ऐ जीवन ऐ कुड़ी दा, उ'ऐ जीवन ऐ ध्यू दा। इक घरा दे बिच लाड पाना, प्यार पाना, गुड्डियां पटोले खेलने, बचपन अपना, जुआनी दिक्खनी, जुआनी दी दहलीज पर कदम रखदे गै ओह् धी पराया। राजे महाराजे बी अपनी धियें गी घर निं रक्खी सके। इक नार बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ सृष्टा शर्मा। सृष्टा जी, पैह्ले गल्ल चला करदी बिछोड़े आह्ली। हां जी। ओह् बड़ा डाढा मुश्कल होंदा जिसलै बाबल दी ड्योढी परा पैर पुट्टना होऐ, ओह् डोले च पौने आह्ला बेल्ला। केह् मना च होंदा उसलै? बथ्हेरा किश होंदा मना च उसलै। छड्डी आने ते निं दिल करदा, फिर जो रीति रवाज ऐ मां प्यो दे, ओह् बी नभाने पौंदे। पर जिसलै ब्याह् दी गल्ल ममूली जेही घरा च चलै ते खुशी बी बड़ी होंदी। नेईं, खुशी निं होंदी ऐ। ओह् मुड़ें गी होंदी ऐ खुशी, कुड़ियें गी निं होंदी। पर पैह्ले अज्ज दिक्खने 15-15, 20-20 दिन बड़े तमचड़े गीत गांदियां न, खुश। नेईं, ओह् फिर करने ते पौंदा ऐ, रीति रवाज अनुसार करने पौंदा सब कुछ। पर जिसलै मुश्कल मेरे ख्याल च उसलै औंदा जिसलै ड्योढी परा पैर बाह्र रक्खना होऐ। नेईं, ओह् सभनें गल्लें च मुश्कल गै आंदी ऐ। ड्योढी चा पैर रक्खेआ बाह्र जां नेईं रक्खेआ। पर अज्जकल ते ओह् बी फर्क निं सेही होआ करदा। ओह् पराने बेल्ले च गै ड्योढी च पैर रखदे मुश्कल होंदा हा। जि'नें दिक्खे दा निं होंदा इक दूए गी, पता निं कोह्दा लड़ लग्गा करदियां। अज्जकल टैलीफोने पर ते मेरे ख्याल च आपूं बिच्चें पैह्लें गै गल्लां होई दियां, घर आह्लें गी बाद च मनाने पौंदा। बाद च मनाने पौंदा, स्हेई गल्ल ऐ, स्हेई गल्ल। ते फ्ही डाढा मुश्कल गै एह्दा, जिसलै अपनी मर्जी। हून कोई मुश्कल निं ऐ। पैह्लें मतलब कि अपने बेल्ले दी गल्ल सना करनी आं अ'ऊं। उस्सै बेल्ले दी गल्ल चेता औंदी भई परानियां जेह्ड़ियां हां विदा होंदियां हां, कूकां मारदियां हां, त्रिये म्हल्लै सनोए दा भई कुसै दी कुड़ी विदा होई ऐ। हां। अज्जकल आह्लियां कूकां घट्ट मारदियां, अग्गें जाइयै मरवांदियां। नेईं, एह् जेह्ड़ियां पिच्छियां ब्होई दियां आई दियां, जेल्लै कुड़ी कोई बधाओ ते कूकां अज्जै बी पिछलियां जेह्ड़ियां हून आह्लियां बी उ'ऐ जेहियां मारदियां न। जेह्ड़ियां पिच्छें ब्होई दियां होंदियां न, ओह् उ'ऐ जेहियां मारदियां न कूकां, हून आह्लियां मारन जां नेईं मारन। पर घट्ट हून आह्लियां बी हैनी। ओह् में सनाना, ओह् पिछले घर निं मरवांदियां कूकां, अगले मरवांदियां न। इक गल्ल पता चलेआ भई तुस आशा वर्कर दा कम्म बी करा करदे। हां जी। गल्ल कीती जा, किन्ना जरूरत ऐ साढ़े समाज दे बिच इस अवेयरनेस दी, इस जागरूकता दी, जेह्ड़ी लोकें दे बिच, खास करियै ओह् पराना बेल्ला हा, जच्चा बच्चा दी जेह्ड़ी संभाल बड़ी घट्ट होंदी ही। घट्ट होंदी ही। अगर कुसै ने अपना प्रसव करवाना होंदा हा ते ज्यादातर सस्सरियां आखदियां घर गै, असें घर गै दिक्खेआ। अज्ज जेह्ड़ी कोशश होंदी ऐ कि हॉस्पिटल च पजाया जा। हां जी। किन्ना रोल ऐ इक आशा वर्कर दा जेह्ड़ा लोकें गी जागरूक करना? हर इक जगह आशा दा गै रोल ऐ। जिसलै समझी के प्रेगनेंसी तों शुरू होने तों एंड तक आशा दा ही ऐ। जी। घर बी जाना, उं'दे घरें सनाना बी कि चलो टीके लग्गने न, तुसें दोआई 3 म्हीने तक दोआई देनी ऐ तुसें, 3 म्हीने बाद दोआई स्टार्टिंग करी लैंदे न। त्रिये म्हीने रजिस्ट्री होंदी उत्थै जाइयै साढ़ी, इं'दी बेनिफिशरियें दी। फिर 9 म्हीने तकर ट्रीटमेंट इं'दा चलाना। फिर ओह्दे बाद 9 म्हीने तकर बच्चे दी बी सुरक्षा जेह्ड़ी ओह् साढ़े हत्थ गै ऐ। जी। फिर उ'नेंगी बी टीके लोआने पूरे, उं'दे घरें जाइयै सनाना भई टीके लोआओ जाइयै। इक बड्डी गल्ल औंदी ही पराना, जि'यां अस ग्राएं दे बिच दिखदे हे, खास करी शैह्रू ते सस्सरियां बी पढ़ी लिखी दियां। हां जी। ते नूंहां ते उं'दे कोला बी दूनियां। हां जी। पैह्ले सस्सरियां आखदियां हां भई अस जेह्ड़ा प्रसव करोआना बच्चा जेह्ड़ा, ओह् हॉस्पिटल निं करोआना, घरा च गै कोई दाई आइयै करोआई। हां जी, पैह्ले पढ़दे। अज्ज क्या ग्राएं च अज्ज बी ओह् प्रथा ऐ जां अज्ज जागरूक न सस्सरियां बी? नेईं, अजकल दियां सस्सरियां बी माडर्न होई गेदियां न, ओह् आखदियां हून जम्मू गै जान ते ठीक गल्ल ऐ, अपने सिरै कोई जिम्मेवारी निं लैंदा। पर इक गल्ल खास करियै अज्ज दिक्खने गी लभदा, परानी कुसै ने बी प्रसव करना होंदा हा ते लास्ट दिनें तकर कम्म धंधा करदी रौंह्दी हां। जी, हां जी। अज्जकल आह्ली पता लग्गै कोई टेस्ट पॉजिटिव आया ते बैड पैह्ले सांभी लैंदियां। बैड पैह्ले सांभी लैंदियां। नेईं सांभना चाहिदा, जेह्ड़ा कि ऐ कम्म करना गै चाहिदा, कम्म बड़ा जरूरी ऐ। अस बी इ'यो गल्ल आखने कि कम्म बड़ा जरूरी ऐ। कम्म करदियां हां परानियां ते ऑपरेशन कोला बचदियां। बचदियां हां। ते अज्जकल? अज्जकल निं करदियां हैन। आखने आं, बथ्हेरा आखने भई कम्म करे करो, कम्म करने कन्नै तंदरुस्ती आंदी ऐ। जी। दोआई खाओ, जेह्दे कन्नै रैस्ट बी मिली जंदी ऐ ते कम्म जरूरी ऐ। जी, पर कम्म स्हेई हालती बी निं करदियां ते उसलै ते भलेआं गै सिर चढ़ी दी होंदियां। उसलै ते सिर चढ़ी गेदियां होंदियां, उसलै खताब मिली गेदा होंदा उ'नेंगी। खताब मिली गेदा। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, बड़े बारी अस जिक्र करने आं कि पराने लोकें दे बिच दिक्खो किन्नी तंदरुस्ती ही, मेहनतकश लोक ही, कम्म धंधा करदे हे, ते हॉस्पिटलें दे बी चक्कर नेईं लगदे। अज्ज दिक्खी लैओ केह् होंदा, जागत ब्होंदा मगरा ते लाड़ी उंगली लाइयै हॉस्पिटलें गै फेरदा रौंह्दा। पर सरिस्ता जेह्ड़ा अज्ज दा ओह् सामनै पौंदा, नेईं जा ते औंदे फुलके बी निं थ्होंदे। डंडा जां छंदा ऐ, ओह्